तो हेलो माय डियर स्टूडेंट स्वागत करुच्ची श्री गणेश एकेडमी यूट्यूब चैनल को। तो पे मैंने पूर्व क्लास रे आमे पढ़ी भारतीय जातीय आंदोलन गांधी जुगर प्रथम पाठर ये जाए पढ़ी आम ये जाए। तो आज आम पढ़ा चंपारण आंदोलन एवं तापर कंटिन्यू करवा क्लास आरंभ करवा। भारत में गांधीजी द्वारा संगठित प्रथम आंदोलन थिला चंपारण आंदोलन। तो गांधीजी द्वारा संगठित प्रथम आंदोलन नाम कौन थिला? एक मार्किया क्वेश्चन एटी रही पारिबो। बिहार चंपारण जिले में चाषी मानू जमी 20 भाग 3 भाग अंचल नील उत्पादन करने इंग्रेज वृक्षरोपणकारी द्वारा बाध्य से द्वारा निर्धारित दर में विक्रय करने को पड़ता। यह तीन काठी व्यवस्था कहुए। तो क्वेश्चन तीन काठी व्यवस्था क्या कहुए? परवर्ती समय नीलर चाहिदा ह्रास पाइबारु चाषी मानू नील चाष बाध्यतामूलक न करने जमीर भड़ा वृद्धि करागला और अनेक बेआईन टिकस आदाय करागला। यह विरोध में प्रतिवाद करुवा चाषी माने विभिन्न प्रकार अत्याचार और शोषण शिकार हेले। राजकुमार शुक्ल नामक जड़े स्थानीय बासिंदा निमंत्रण क्रमे चाषी मानक समस्या अनुधान गांधीजी 1917 एप्रिल चंपारण जिलार सदर महकुमा मोतिहारी रे पहुँचिले। जिला अधिकारी गांधीजी और तांको सहित जाइथिबा राजेंद्र प्रसाद, मुजाहर उल हक, महादेव देसाई, नरहरि पारिक और जे.बी. कृपालिनी को तुरंत उक्त जिला छाड़िबा को निर्देश देले। तो गांधीजी कहार निमंत्रण क्रमे चंपारण को जाइथिले और 1917 मसीहा चंपारण जिला सदर महकुमा केबे चंपारण जिलार सदर महकुमा पहुँची और केउठारे पहुँची क्वेश्चन संगे किए किए 2 मार्क क्वेश्चन रही पारे। एतक सब गांधीजी यही निर्देश को प्रत्याख्यान कर जेकोसी दंड भोगवा को प्रस्तुति बोली घोषणा कले। अहिंसा उपाय अन्यायमूलक आईन को अमान्य करने से भारत में एक नूतन प्रकार आंदोलन पद्धति भाव उभा है। शेष में सरकार गांधीजी को चंपारण चाषी मान समस्या गुड़ी अनुध्यान करने अनुमति देले एवं यही विषय सरकार द्वारा गठित कमिटी गांधीजी को एक सदस्य भाव अंतर्भुक्त कले। गांधीजी निजे अनुसंधान करी चाषी मानू इंग्रेज मालिक शोषण रक्षा करने निमंते आंदोलन करी सफल हेले। तीन काटिया व्यवस्था उच्छेद है एवं इंग्रेज मालिक द्वारा बेआईन भाव आदाय कराइथिबा अर्थर शतकड़ा 25 भाग चाषी मानू फेराई दिगला। 1 वर्ष मध्य इंग्रेज वृक्षरोपणकारी मैंने से अंचल छाड़ी चलीगले। चंपारण आंदोलन गांधीजी नेतृत्व में भारतर प्रथम सफल अहिंसा आंदोलन थिला। तो एठी एक 4 मार्किया क्वेश्चन रही पार। गांधीजी नेतृत्व में भारतर सफल अहिंसा आंदोलन कौन थिला? प्रथम सफल अहिंसा आंदोलन कौन थिला किंबा चंपारण आंदोलन विषय वर्णना कर। यह एक क्वेश्चन रही पार पिले माने तुम पई। तापर पढ़ा खेड़ा आंदोलन। 1918 मसीह दुर्भिक्ष जो गुजरात स्थित खेड़ा जिले में शस्य उत्पादन बाधाप्राप्त है। तत्कालीन राजस्व विभाग एक नियम अनुଯାयी जमीर स्वाभाविक उत्पादन परिमाण 1/4 कम परिमाण शस्य उत्पादन हेले चाषी मान राजस्व देय परिमाण कोहल कर व्यवस्था। तो आम के तो ये एक बहुत ही इंपोर्टाट क्वेश्चन रही पड़ो। 1918 मसीह गुजरात केउठारे दुर्भिक्ष पड़ता किंबा खेड़ा आंदोलन सॉरी खेड़ा केउ राज्य रे अवस्थित? खेड़ा जिला केउ राज्य रे अवस्थित? तो इंपोर्टाट क्वेश्चन रही पारिबो। एवं आ गोटे रही पारिबो स्वाभाविक ये गोटे परिमाण चाषी मान राजस्व देय किपरि कोहल करा जाई परिबो। तापरे खेड़ा चाषी मानू इंग्रेज कर्मचारी माने संपूर्ण राजस्व भरणा करने को बाध्य करिबारु गांधीजी यह विरुद्ध में सत्याग्रह करने को चाषी मानू संगठित करथिले। चाषी माने खजना देय को प्रत्याख्यान कले एवं एथिपाई जेकोसी परिमाण भोगिबा को प्रस्तुति हेले। शेष में इंग्रेज सरकार बाध्यतामूलक राजस्व आदाय निवृत्त हेले। एक गुप्त निर्देशनामा जारी करी केवल सामर्थ्य
ଥିବା ଚାଷୀମାନଙ୍କଠାରୁ ଏହା ଆଦାୟ କଲେ। ଏହି ଆନ୍ଦୋଳନରେ ଇନ୍ଦୁଲାଲ ଜାଙ୍କି ଗାନ୍ଧିଜୀଙ୍କ ଜଣେ ମୁଖ୍ୟ ସହଯୋଗୀ ଥିଲେ। ତ ଗାନ୍ଧିଜୀଙ୍କ ଖେଡ଼ା ଆନ୍ଦୋଳନରେ ଗାନ୍ଧିଜୀଙ୍କ ମୁଖ୍ୟ ସହଯୋଗୀ କିଏ ଥିଲେ? ଏଠି ଏକ କୋଶ୍ଚିନ୍ ରହିପାରିବ। ଖେଡ଼ା ଆନ୍ଦୋଳନରେ ଗାନ୍ଧିଜୀଙ୍କ ମୁଖ୍ୟ ସହଯୋଗୀ କିଏ ଥିଲେ? ଆନ୍ଦୋଳନର ସଫଳତାରେ ଗଭୀର ଭାବେ ପ୍ରଭାବିତ ହୋଇ ଖେଡ଼ା ଜିଲ୍ଲାର ଆଦିବାସୀ ତଥା ଅହମ୍ମଦାବାଦ ଆଇନଜୀବୀ ସର୍ଦ୍ଦାର ବଲ୍ଲଭଭାଇ ପଟେଲ ଗାନ୍ଧିଜୀଙ୍କ ଜଣେ ପ୍ରଧାନ ଅନୁଗାମୀ ହୋଇଥିଲେ। ତ ସର୍ଦ୍ଦାର ବଲ୍ଲଭଭାଇ ପଟେଲ କେବେ ଗାନ୍ଧିଜୀଙ୍କ ଅନୁଗାମୀ ହୋଇଥିଲେ ଓ କେଉଁ ଆନ୍ଦୋଳନ ଦ୍ୱାରା ସେ ଗାନ୍ଧିଜୀଙ୍କ ଅନୁଗାମୀ ହୋଇପାରିଥିଲେ? କୋଶ୍ଚିନ୍ ରହିପାରିବ। ତାପରେ ଆସିଲା ଅହମ୍ମଦାବାଦ ଲୁଗା କାରଖାନା ଆନ୍ଦୋଳନ। ଗୁଜରାଟର ଅହମ୍ମଦାବାଦଠାରେ ଲୁଗା କଳଗୁଡ଼ିକର ମାଲିକମାନେ ପ୍ଲେଗ୍ ମହାମାରୀ ପାଇଁ ଶ୍ରମିକମାନଙ୍କୁ ଦେଉଥିବା ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଭତ୍ତା ପ୍ଲେଗ୍ ବୋନସ୍ ପ୍ରତ୍ୟାହାର କରିବାକୁ ଶ୍ରମିକ ଓ ମାଲିକମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ କଳହ ସୂତ୍ରପାତ ହେଲା। ତ ଅହମ୍ମଦାବାଦର ଲୁଗା କଳର ମାଲିକମାନେ ଶ୍ରମିକମାନଙ୍କୁ କେଉଁ ବୋନସ୍ ଦେଉଥିବାରୁ ତାଙ୍କ ମଧ୍ୟରେ କଳି ସୂତ୍ରପାତ ହେଲା। ଏକ ମାର୍କିଆ କୋଶ୍ଚିନ୍ ରହିପାରିବ, ସର୍ଟ କୋଶ୍ଚିନ୍। ଇଂରେଜ ଜିଲ୍ଲାପାଳଙ୍କ ଅନୁରୋଧ କ୍ରମେ ଗାନ୍ଧିଜୀ ଏହି କଳହର ହସ୍ତକ୍ଷେପ କଲେ ଏବଂ ଏଥିପାଇଁ ଏକ ଟ୍ରିବ୍ୟୁନାଲ ନିଯୁକ୍ତି କରି ତାହାର ନିଷ୍ପତ୍ତିକୁ ଗ୍ରହଣ କରିବାକୁ ଉଭୟ ପକ୍ଷକୁ ରାଜି କରାଇଲେ। କିନ୍ତୁ ମାଲିକମାନେ ଏଥିରେ ଓହରି ଯାଇ ଶ୍ରମିକ ମଜୁରୀର 20 ଭାଗ ବୃଦ୍ଧି କରିବାକୁ ଘୋଷଣା କଲେ। ଅହମ୍ମଦାବାଦ କାରଖାନା ଶ୍ରମିକମାନଙ୍କ ଶତକଡ଼ା 35 ଭାଗ ମଜୁରୀ ବୃଦ୍ଧି ଦାବି ପ୍ରତ୍ୟାଖ୍ୟାନ କରିବାରୁ ମାଲିକମାନଙ୍କର ବିରୋଧରେ ଗାନ୍ଧିଜୀ ଶ୍ରମିକମାନଙ୍କୁ ଏକ ଅହିଂସା ଆନ୍ଦୋଳନ କରିବା ପାଇଁ ପ୍ରବର୍ତ୍ତାଇ ନିଜ ଏହାର ନେତୃତ୍ୱ ନେଇଥିଲେ। ତ ଅହମ୍ମଦାବାଦର ଶ୍ରମିକମାନେ ତାଙ୍କ ମାଲିକମାନଙ୍କୁ କେତେ ଶତକଡ଼ା ମଜୁରୀ ଦାବି ପାଇଁ ସେ ଦାବି କରିଥିଲେ, କେତେ ବୃଦ୍ଧି ପାଇଁ ସେ ଦାବି କରିଥିଲେ? କୋଶ୍ଚିନ୍ ରହିପାରିବ। ଦାବି ପୂରଣ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅନଶନ ଚାଲୁ ରହିବ ବୋଲି ଘୋଷଣା କରି ସେ ଶ୍ରମିକମାନଙ୍କ ସପକ୍ଷରେ ଅନଶନ ଆରମ୍ଭ କଲେ। ଏହା ଶ୍ରମିକମାନଙ୍କୁ ଦୃଢ଼ ଭାବେ ସଂଗଠିତ କରି ସମଗ୍ର ଭାରତର ଦୃଷ୍ଟି ଆକର୍ଷଣ କଲା। ଏଥିରେ ଭୟଭୀତ ହୋଇ ଶେଷରେ କାରଖାନା ମାଲିକମାନେ ଶ୍ରମିକମାନଙ୍କ ମଜୁରୀ 35 ଭାଗ ବୃଦ୍ଧି କରିବା ପାଇଁ ସମ୍ମତି ପ୍ରଦାନ କଲେ। ଏହାଦ୍ୱାରା ଗାନ୍ଧିଜୀଙ୍କ ଜନସାଧାରଣ ମନରେ ସତ୍ୟାଗ୍ରହ ପ୍ରତି ଆଗ୍ରହ ଶ୍ରଦ୍ଧା ହେଲା। ତ ତୁମେ ଜାଣିଛ କି ଏଇଟା ବି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ରହିବ। ଗାନ୍ଧିଜୀଙ୍କ ସମ୍ପାଦନରେ ନବଜୀବନ ଓ ୟଙ୍ଗ ଇଣ୍ଡିଆ ନାମକ ଦୁଇଟି ପତ୍ରିକା ପ୍ରକାଶିତ ହୋଇଥିଲା। ତା ଗାନ୍ଧିଜୀଙ୍କ ନାମରେ କେଉଁ ଦୁଇଟି ପତ୍ରିକା ପ୍ରକାଶିତ ହୋଇଥିଲା ଉଲ୍ଲେଖ କର। ଏଠି ଏକ ଅହମ୍ମଦାବାଦ ଲୁଗା କାରଖାନା ଆନ୍ଦୋଳନ ବିଷୟରେ ବର୍ଣ୍ଣନା କର କି ଉଲ୍ଲେଖ କର। ଏହା ବି ଏକ କୋଶ୍ଚିନ୍ ରହିପାରିବ। ପଢ଼ିବା ରାଓଲାତାଇନି ବିରୋଧରେ ଆନ୍ଦୋଳନ। ଚମ୍ପାରନ, ଖେଡ଼ା, ଅହମ୍ମଦାବାଦରେ ସଂଗଠିତ ଆଞ୍ଚଳିକ ଆନ୍ଦୋଳନ ଗୁଡ଼ିକର ସଫଳତା ଗାନ୍ଧିଜୀଙ୍କ ନେତୃତ୍ୱ ପ୍ରତି ଜନସାଧାରଣଙ୍କ ମନରେ ଆସ୍ଥା ବୃଦ୍ଧି କଲା ଏବଂ ତାଙ୍କୁ ସମଗ୍ର ଭାରତ ଜନସାଧାରଣଙ୍କ ନିକଟରେ ଅଧିକ ପରିଚିତ କଲା। ଏହାପରେ ସେ ଜାତୀୟ ସ୍ତରରେ ବ୍ରିଟିଶ ଶାସନ ବିରୁଦ୍ଧରେ କେତେକ ଆନ୍ଦୋଳନ ସଂଗଠିତ କରିବା ପାଇଁ ଆଗ୍ରହ ପ୍ରକାଶ କଲେ। 1919 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ଇଂରେଜ ସରକାରଙ୍କ ଦ୍ୱାରା ପ୍ରଣୀତ ରାଓଲାତାଇନି ବିରୋଧରେ ଆନ୍ଦୋଳନ ଥିଲା ଗାନ୍ଧିଜୀଙ୍କ ପ୍ରଥମ ଜାତୀୟସ୍ତରୀୟ ଆନ୍ଦୋଳନ। ତ ଗାନ୍ଧିଜୀଙ୍କ ପ୍ରଥମ ଜାତୀୟ ସ୍ତରୀୟ ଆନ୍ଦୋଳନ ନାମ କ'ଣ ଥିଲା ଓ ସେ କେବେ ଏହାକୁ ସଂଗଠିତ କରିଥିଲେ? ଏ କୋଶ୍ଚିନ୍ ରହିପାରିବ ପିଲାମାନେ। ତ ପ୍ରଥମ ବିଶ୍ୱଯୁଦ୍ଧରେ ଭାରତ ଇଂରେଜ ଓ ମିତ୍ର ଶକ୍ତିକୁ ବହୁ ଭାବରେ ସାହାଯ୍ୟ କରିଥିଲା। ଭାରତୀୟମାନେ ଆଶା କରିଥିଲେ ଯେ ଯୁଦ୍ଧ ପରେ ଇଂରେଜ ସରକାର ଭାରତର ରାଜନୀତି ଦାବିଗୁଡ଼ିକୁ ପୂରଣ କରିବେ, କିନ୍ତୁ ସେମାନେ ନିରାଶ ହେଲେ। ଇଂରେଜ ସରକାର ଭାରତରେ ବିଦ୍ରୋହ ଓ ବିପ୍ଳବାତ୍ମକ କାର୍ଯ୍ୟକଳାପକୁ ଦମନ କରିବା ପାଇଁ ବିଚାରପତି ରାଓଲାତଙ୍କ ଅଧ୍ୟକ୍ଷତାରେ ଏକ କମିଟି ଗଠନ କଲେ। ଏହି କମିଟି ସୁପାରିଶରେ ଅନୁସାରେ ଯେଉଁ ଆଇନ ପ୍ରଣୟନ ହେଲା ତାହା ରାଓଲାତାଇନି ନାମରେ ପରିଚିତ। ରାଓଲାତାଇନି କିପରି କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେଲା ତାକୁ ବର୍ଣ୍ଣନା କର। ଏହି ଆଇନ ବଳରେ ଇଂରେଜ ସରକାରଙ୍କ ଯେକୌଣସି ଭାରତୀୟଙ୍କୁ ଗିରଫ କରି ବିନା ବିଚାରରେ କାରାଦଣ୍ଡ ଦଣ୍ଡିତ କରିପାରିବେ। ତ ଏହି ଆଇନ ରାଓଲାତାଇନିର ଆଇନଟି କ'ଣ ଥିଲା? ଏହାଦ୍ୱାରା ଜନସାଧାରଣଙ୍କ ସ୍ୱାଧୀନତା ଓ ଅଧିକାର କ୍ଷୁଣ୍ଣ ହେଲା। 1919 ଫେବୃଆରୀରେ ଗାନ୍ଧିଜୀ ସତ୍ୟାଗ୍ରହ କମିଟି ଗଠନ କରି ଏହାର ସଭ୍ୟମାନଙ୍କୁ ଏହି ଆଇନକୁ ଅମାନ୍ୟ କରିବା ପାଇଁ ତଥା ଏ ବିରୋଧରେ ସତ୍ୟ ଓ ଅହିଂସା ଭିତ୍ତିକ ଆନ୍ଦୋଳନ କରିବା ପାଇଁ ପ୍ରବର୍ତ୍ତାଇଥିଲେ। ବ୍ରିଟିଶ ବ୍ୟବସ୍ଥାପିକା ସଭା ଭାରତୀୟ ସଭ୍ୟମାନଙ୍କ ବିରୋଧରେ ସତ୍ତ୍ୱେ ସଂଖ୍ୟାଗରିଷ୍ଠ ସରକାର ସଭ୍ୟଙ୍କ ସମର୍ଥନ ଫଳରେ 1919 ମାର୍ଚ୍ଚ 18ରେ ରାଓଲାତାଇନି ଗୃହୀତ ହେଲା। ତ ରାଓଲାତାଇନି କେବେ ଗୃହୀତ ହେଲା? ଏହା କୋଶ୍ଚିନ୍। ଏହି ଆଇନ ବିରୋଧରେ ଏକ ଗଣ ସତ୍ୟାଗ୍ରହ ଆରମ୍ଭ କରିବା ନିମନ୍ତେ ଦେଶବାସୀଙ୍କୁ ଆହ୍ୱାନ କଲେ। ଗାନ୍ଧିଜୀଙ୍କ ଗଣ ଆଇନ ଅମାନ୍ୟ ଆନ୍ଦୋଳନ ହିଂସାତ୍ମକ ଦିଗରେ ଗତି କରିବାର ଆଶଙ୍କା କରି ଶ୍ରୀମତୀ ଆନି
आनी बेसांत गांधीजी को विरोध करते। तो गांधीजी को विरोध किए करते, कौन पर विरोध करते, किए गांधीजी किए और कौन पर गांधीजी को विरोध करते। व्यतीत दीनस एदुलिज वाचा, सुरेंद्रनाथ बानर्जी, तेज बहादुर साप्रू और श्रीनिवास शास्त्री भली नेतागण मध्य गांधीजी सत्याग्रह को विरोध करथिले। समग्र भारत में गोटे दिन हड़ताल पालन पर गांधीजी देशवासी को परामर्श सॉरी पिला माने पळेला टी सॉरी क्षमा कर सॉरी। समग्र भारत में गोटे दिन हड़ताल पालन पर गांधीजी देशवासी परामर्श देले। सरकार नीति रे प्रतिवाद स्वरूप सब प्रकार कार्य बंद करी उपवास और प्रार्थना द्वारा 1919 एप्रिल 6 तारिख दिन देशव्यापी हड़ताल पालन करागला। तो देशव्यापी हड़ताल केबे पालन करागला पिला माने तम पई क्वेश्चन होई परिबो। 1919 एप्रिल 9 तारिख रे गांधीजी को गिरफ्त करी छाड़ी दिगला। गांधीजी को गिरफ्त संवाद देश में विभिन्न स्थान में जनसाधारण जनता को गंडगोल करने उत्तेजित कला। यह आंदोलन दिल्ली, कोलकाता, मुंबई, अहमदाबाद और लाहौर और अमृतसर प्रचंड रूप धारण करथिला। तो यह आंदोलन क्यों क्यों स्थान प्रचंड रूप धारण करथिला उल्लेख कर। तुम्हें जानिछ कि 1919 मार्च 20 रे दिल्ली रे लाओलात आईन विरोध में हिंदू और मुस्लिम मान एक शोभा यात्रा उपरे पुलिस गुली वर्षण कर एक भूल बुझाणा हेतु दिल्ली रे 1919 मार्च 30 रे हड़ताल पालित होता। तो तुम्हें जानिछ कि विषय जिते सब अच्छी पार्ट सब भी मन रखी जाइथिबो, कारण यह ही एक मार्किया क्वेश्चन पड़ो। तो पिले मैंने आज आम एति क्लास करवा पर क्लास आम हिस्ट्री नुह पर क्लास आम जियोग्राफी ना पॉलिटिकल साइंस करवा। तो जालियाना बाग हत्याकांड आउ दुईटी क्लास पर हम, दुईटी अलग अलग विषय क्लास पर हम। तो जालियाना बाग आज ना, जालियाना बाग अलग एक क्लास रहा। ये बहुत किसी रही जाइए जालियाना बाग रे जहाँकि तुम बुझा अत्यंत जरूरी। तो पे मैंने एति क्लास कर जय जगन्नाथ।